पाकिस्तान जे हिकिड़े ख़ूबसूरत सूबे में हिकिड़ो हादिसो तयारु थी चुको आहे। उहो हादिसो को सैलाब, को ॾुकार, को सुकहिड़ो कोन्हे। उहो हादिसो आहे तालीमी हादिसो। जी अॼु मां ॻाल्हाईंदुसि सिंध जे तालीम जे बारे में। साल 2025 में सिंध सरकार जेको तालीम लाइ बजट रखियो आहे उहो आहे 613 अरब ऐं 36 करोड़ रुपया। इहे 613 अरब 36 करोड़ रुपया पहिरां त वॾे पैमाने ते ॾिसूं था त इन्हनि खे इन जो 85% तक़रीबन 5 अरब खां मथे जो अमाउंट नॉन डेवलपमेंट पर्पसेस लाइ रखियो वियो आहे। नॉन डेवलपमेंट पर्पसेस मतिलबु त मेंटेनेंस, रिपेयर, पघार, ही हू, ऐं बाक़ी 15% रखियो वियो आहे डेवलपमेंट जे लाइ। मतिलबु त नवां स्कूल ठाहिण या मे बी टेक्स्ट बुक्स खे इम्प्रूव करणु या किथे डिजिटल लर्निंग खे इंट्रोड्यूस कराइण किन इलाइक़नि में। इहो सॼो जेको अमाउंट रखियो वियो आहे इन मां सभ खां वधीक जेको शेयर ॾिनो वियो आहे उहो आहे 156 अरब रुपयनि जो प्राइमरी तालीम जे लाइ। 156 अरब रुपया फ़क़ति प्राइमरी तालीम खे ॾिना विया आहिनि। बाक़ी सेकेंडरी, मिडल ऐं हायर एजुकेशन खे बाक़ी अमाउंट ॾिनो वियो आहे। मतिलबु तव्हां सोचो त प्राइमरी तालीम खे एतिरो अमाउंट ॾिनो वियो आहे। इन मां इहो ज़ाहिर थिए थो त सिंध में प्राइमरी तालीम हासिलु करण वारो केतिरो जेको आहे सो ॿार आहे। ऐं उन खां पोइ अगरि असां कंपैरिज़न कयूं इन फिगर्स जो त सेकेंडरी, मिडल ऐं हायर एजुकेशन लाइ, त इहे ॿार जॾहिं वॾा थियनि था त इहे सेकेंडरी, मिडल ऐं हाई स्कूल में ऐं यूनिवर्सिटीज़ में वञनि था त छा उन्हनि खे एतिरे बजट जी ज़रूरत न आहे? त पोइ असां सिधो सम्झी सघूं था त सेकेंडरी, मिडल, हायर एजुकेशन ऐं हाई स्कूल वग़ैरह जेके बि आहिनि उहे अंडर फंडिड आहिनि। इन सॼे बजट में हिकिड़ी ॿी मज़े जी ॻाल्हि आहे त 19 अरब रुपया डिजिटल लर्निंग जे लाइ रखिया विया आहिनि। डिजिटल लर्निंग मतिलबु त इंटरनेट, टैबलेट्स, कंप्यूटर्स, आईपैड्स, छा बि जेके बि शयूं टेक्नोलॉजी में अची वञनि थियूं, पर अहिड़ी जॻह ते जिते सूबे में बिजली सही तरीक़े सां मुयसरु न आहे, स्कूलनि जा हाल पूरा आहिनि। मां सम्झां थो त उहा डिजिटल लर्निंग खे ट्रांसफॉर्म करण जे लाइ, ॿारनि खे सेखारण पढ़ाइण जे लाइ छा उहे केपेबल उस्ताद आहिनि? उस्ताद बि हूंदा, पर छा असांजी डिजिटल लर्निंग जे लाइ असांजो टेक्स्ट बुक तयारु आहे? छा असांजो करिकुलम रेडी आहे उन सॼी डिजिटल लर्निंग खे अडॉप्ट करण जे लाइ? इहो बि हिकिड़ो सवालिया निशान आहे। असां केतिरियूं बि तकरीरूं कयूं, केतिरा बि वॾा वाक हणूं, असां केतिरा बि नवां मास्तर भर्ती कयूं, पर असांखे इहो सम्झणो पवंदो त बेसिक नेसेसिटीज़ जेके बि आहिनि उहे इनकम्पलीट आहिनि। ऐं मूंखे ख़बर न आहे, मां हिन वक़्तु बजट जे ॿियनि पासनि ते न ॻाल्हाईंदुसि, मां को एक्सपर्ट न आहियां बजट जो, पर मां तालीम जे बारे में ॻाल्हाईंदुसि त तालीम हिकिड़ो तमामु ज़रूरी डिपार्टमेंट आहे जेको सूबे जे माण्हुनि जे उहिञाण लाइ, उन्हनि जी तरक़ी लाइ अॻिते लॉन्ग टर्म में हिकिड़ो वॾो रोल अदा करे सघे थो। ऐं तालीम में मां हिकिड़ी शइ ॿी बि ऐड कंदुसि त तालीम सिर्फ़ु टेक्स्ट बुक सां रिलेटेड नाहे हूंदी। मां सम्झां थो त तालीम में असां स्किल डेवलपमेंट खे बि ऐड करे सघूं था, छो त असांजे मुल्क पाकिस्तान जी जेका इकॉनमी आहे उहा हिन वक़्तु इलाही जेका आहे फॉरेन रेमिटेंस ते उहा हले थी पई। फॉरेन रेमिटेंस असां तॾहिं आणे सघूं था मुल्क में जॾहिं असां वटि स्किल्ड जवान हूंदा, मर्द तोड़े औरतूं, उहे उन्हनि वटि हुनर हूंदा, को टेक्नीशियन हूंदो, को कंप्यूटर टेक्नीशियन हूंदो, इलेक्ट्रिकल हूंदो, प्लम्बिंग जो हूंदो, कंहिं बि क़िस्म जो उन वटि स्किल हूंदो, त उहो ॿाहिरि मुल्क में वञी करे उनखे का न का जॉब मिली सघे थी। त मां इन बजट में स्किल डेवलपमेंट जे लाइ तालीम जे टाइटल जे हेठां कुझु बि न ॾिठो, पर हिकिड़ी मज़ाहिया ॻाल्हि ॿुधायांव त मां बजट जो डॉक्यूमेंट ॾिठो पिए त ख़ासि करे जेको तालीम वारो पार्ट हुयो उन में हिकिड़ो ॾाढो मज़े जो पॉइंट लिखियलु हो जिते 88 लख रुपया जेके आहिनि उहे बजट में एलोकेट कया विया आहिनि। उहो हुयो गिफ्ट्स एंड एंटरटेनमेंट।
हाणे गिफ्ट्स एंड एंटरटेनमेंट छा आहे उन मूंखे न आहे ख़बर, उहा असांजे कामोरनि खे ख़बर हूंदी ऐं उहे करेक्टली उनखे डिफाइन करे सघंदा, पर मूंखे थोरी खिल आई त गिफ्ट्स एंड एंटरटेनमेंट अहिड़े बजट में जेको मेन कमनि लाइ अंडर फंडेड आहे, जेको असां चवंदासीं त उन सां घुर्जूं पूरियूं न थींदियूं। हाणे रिसेंटली असांजे जेको आहे सो सिंध गवर्नमेंट इहो ऐलान कयो आहे त इफ आई एम नॉट रॉन्ग 98,000 टीचर्स जेके आहिनि उहे भर्ती कया विया आहिनि, आई थिंक IBA टेस्टिंग जे ज़रिए, पर उहे 98,000 टीचर्स जेके आहिनि उन्हनि जी ट्रेनिंग आहे ऐं उन्हनि जी पैडागॉजिकल ट्रेनिंग थी सघे थी, उहो हिकिड़ो वॾो सवालिया निशान आहे। पैडागॉजिकल ट्रेनिंग थियणु घुरिजे, उन्हनि जी साइकोलॉजिकल ट्रेनिंग थियणु घुरिजे, स्कूलनि में मार धाड़ वारो माहौल न हुजणु घुरिजे, ॿारनि सां गॾु हिकिड़ो फ्रेंडली माहौल हुजे त ॿार जेके तव्हां अहिड़ा माण्हू सोसाइटी में सुञाणींदा हूंदो जेके नंढे हूंदे उस्तादरी मार खाइण करे स्कूल ई न वरिया, उन्हनि तालीम सां ई नफ़रत करे छॾी, त उहा साइकोलॉजिकल ट्रेनिंग थियणु घुरिजे, सब्जेक्ट स्पेशलिस्ट टीचर्स हुजणु घुरिजनि। बहरहाल इहे वॾा सवालिया निशान आहिनि, वॾा वॾा नंबर्स ऐं वॾा वॾा फिगर्स ॾेई करे सिंध सरकार असांखे इहो त ॿुधाए थी त 98,000 भर्ती कयासीं टीचर्स असां, जेके सभिनी सूबनि खां मथे आहे नंबर। असांजो बजट 613 अरब रुपया आहे, पर उनजी डिस्ट्रीब्यूशन एलोकेशन कीअं थी थिए, ऐं अबव ऑल हिकिड़ो ॿियो अंसर आहे त शहरनि जी तालीम ऐं बहिराड़ी जी तालीम में वॾो फ़र्क़ु आहे। शहरनि में शायदि माण्हू थोरी घणी पुछा ॻाछा कनि था, पर बहिराड़ी में पेरेंट्स बि जेके आहिनि उहे तमामु घणा ॾुतड़ियल हाल में आहिनि, सो उहे बि पंहिंजे ॿारनि जो फॉलोअप नथा कनि। त तालीम जंहिंजो जेका सबबु हुजणु घुरिजे त क्लास डिफरेंस खे ख़तमु करे, पर असां वटि इहो तबक़ाती जेको डिफरेंस आहे उहो बहिराड़ियुनि ऐं शहरनि में तालीम जे करे वधी रहियो आहे, छो त शायदि शहरनि में प्राइवेट स्कूल वधीक आहिनि, उनजे करे बि। सो ऑल ऑफ दीज थिंग्स, इहे सभु शयूं मिली करे हिकिड़ो ॾाढो कंफ्यूज़िंग स्टेट ठाहिनि थियूं। मां कुझु नंबर्स तव्हांजे साम्हूं पेश कया। मां अगरि कोई दोस्त चवंदो त मां इहे गवर्नमेंट जी वेबसाइट्स ऐं उन्हनि जे डॉक्यूमेंट्स मां इहे रेफरेंसिस खया आहिनि, उहे मूं वटि अवेलेबल आहिनि। ऐं हिकिड़ी ॻाल्हि असांखे यादि रखणु घुरिजे त जेके बि पेरेंट्स, जेके बि वालदेन ॾिसनि था, ऐं अगरि तव्हां मुंहिंजी वीडियो ॾिसो, तव्हां पंहिंजे मिटनि माइटनि ताईं पुॼायो, पंहिंजे पेरेंट्स ताईं पुॼायो, उन्हनि खे ॿुधायो त भाउ ईंदड़ साल जॾहिं तव्हांजो ॿारु साल एकेडमिक ईयर 2025-2026 जे लाइ स्कूल वेंदो, त तव्हां मेक श्योर कयो त उहो स्कूल वञे। तव्हां मेक श्योर कयो त तव्हां उनखे स्कूल ताईं छॾे अचो। अगरि तव्हांजे पाड़े में, ॻोठ में, शहर में किथे बि, या तव्हांजो जेको वेझो स्कूल आहे सरकारी, उहो घोस्ट स्कूल आहे या उते मास्तर जेके आहिनि उहे अवेलेबल न आहिनि, त प्लीज़ तव्हां अथॉरिटीज़ खे ॿुधायो, थोरी ज़िम्मेवारी खणो। ऐं अगरि गवर्नमेंट कुझु करे बि थी त उहो फ्री में शायदि करे थी, त उनखे तव्हां प्लीज़ यूज़ कयो। आख़िर में मां इहो ई चवंदुसि त बजट भले केतिरो बि सुठो हुजे या डेफिसिट में हुजे या कहिड़े बि क़िस्म जो हुजे, पॉलिटिकल विल ऐं अकाउंटेबिलिटी तमामु ज़रूरी आहे। इहो हिकिड़ो अहिड़ो कमु आहे जेके चवंदा आहिनि त इहो नबवी पेशो आहे, त उस्ताद जेके भर्ती थिया आहिनि या सालनि खां जेके सरकारी नौकरियूं कनि था मास्तरी जूं, उन्हनि खे बि गुज़ारिश आहे त प्लीज़ तव्हां स्कूल वञो, पंहिंजी रिस्पॉन्सिबिलिटी सम्झो। ऐं तव्हां अगरि इहो सम्झो था त तव्हां तमामु नेक आहियो, तव्हांजी पाड़े में या ॻोठ में इज़त बि आहे उस्ताद हुजण करे, त प्लीज़ तव्हां उनखे जस्टिफाई कयो। उहो जेको कुझु तव्हांखे मिले थो, सोसाइटी खे उनजो रिटर्न ॾियो प्लीज़। मां नथो चवां त 100% सभई अहिड़ा ई हूंदा, पर कुझु माण्हुनि जे करे जेको आहे सो मामिलो ख़राबु थिए थो। उन्हनि सभिनी खे गुज़ारिश आहे त प्लीज़ वञो, सिंधी तालीम जी ज़िमेदारी खणो, सिंधी तालीम लाइ कमु कयो, ॿारनि खे पढ़ायो, न सिर्फ़ु टेक्स्ट बुक पढ़ायो, पर तव्हां उन्हनि खे उन्हनि जा स्किल्स इम्प्रूव करायो, तव्हां उन्हनि जी जेको आहे सो साइकोलॉजिकल जेको आहे सो माइंडसेट ऐं ग्रोथ जी ॻाल्हि कयो। महिरबानी कयो, तालीम बचायो, सिंध बचायो।